राम राम बेणो, आज मैं थाने दशा माता की कथा सुणास्यूं। दशा माता की कथा, 9 दिन कथा सुणे, 10 कथा सुणीजे, 10वें दिन व्रत राखे, 10वें दिन व्रत को पीपल नीचे पूजा करिए हुए, बी दिन व्रत कर लिया एक दिन और कथा सुणीजे। 9 दिन ताई क्यों व्रत ना रहे तो 9 दिन कथा जरूर सुणो। दशा माता की कथा सुणिया ही, डोरो घालिया ही आधो कोई काम होवे जको वो सिद्ध हो जाए आपको। तो आपणो व्रत राखां, जे नियम पूर्वक हूँ आपां कथा सुणां तो बहुत ही बढ़िया होवे, बहुत ही आपणो अटकेड़ो कार्य सरे। आपणो कोई भी काम करां, कोई भी घर में होवे ही है, हारी बीमारी और होवे, सब दूर होवे, कि आपणे घर में अच्छी दिन दशा लाग जाए तो कितो ही बढ़िया काम हो जावे। तो दिन दशा को ओ के है कि आपां दशा माता को व्रत या कथा सुणनी चाहिए और ये बाद में शुरू हो जाए। 9 दिन कथा सुणे, 10वें दिन व्रत करके कथा सुण लिया। क्यों ना सुणीजे तो 1-2 दिन में ही पूरी कर लिया, रोज ना सुणीजे तो पीपल की पूजा करी आवे और घरे बैठ के चाहे कथा सुण लियो। तो बेणो, अब थाने मैं आगली कथा सुणाऊं, थे प्रेम हूँ सुणियो। तो एक गांव में एक ब्राह्मण ब्राह्मणी दो ही माँ बेटो, और हा कोनी, ब्राह्मण जी रह्या कोनी, दो ही माँ बेटो। घणो ही काम करता करता तो कोनी, बो कहे के हम टाबर हो बा, माँ काम करती, खा लेंता, पी लेंता, जब साइना कहता, भाई जावां घरे, तू तो रोज इन्नू खेल ले, इन्नू खेल ले, तेरे की है, तन्ने के टोगड़िया बछड़िया चराणा है, के करनो है, तै तो काम तो करनो ही कोनी, तै तो बेलो रहनो है, खाणो पीणो तेरी माँ कमावे, तू खा ले। अर मैं तो कह जावां, म्हारा काम है, मैं तो बुलावे, कोई पशु नीरस्यां, कोई पाणी पास्यां, कोई जोड़ा पर जीस्यां, क्यों पहला जोड़ा पर भैंस्यां पाणी पाणे जाऊंता, कोई कहता खेत में जीस्यां, वो कहतो आज और खेलां, तो बिंगे सारा दिन लगन खेलण खेलण की। अब के करे नी के दोस्ती तो इसी तकड़ी हुवे, दोस्ती निभाण वाला जको कोई तो इसी अच्छी बात कह दे तो बिंगे बियां ही जच जे, किंगी कोन माने, पर आपके दोस्त की जरूरी माने। अर बा कोई सो कड़वो टप्पो कह दे तो बिंगे मन में ये विचार आ जाए कि भी मैं गलती हूँ, मैं इनो तो ए चाले जो मैं सही चालनो चाहिए, और गलत चाले तो गलत चालण आ जाए, सही चाले सही। जद के दोस्ती बढ़िया होनी चाहिए। तो दोस्ती बढ़िया ही जन बा की केयो टप्पो जो बिन वो कह भाई ले भी माँ घरे आयो, घरे आ गेर के माँ मन रोटी घाल के जिमा कर ले भाई बेटा जिम ले, तू किने गयो तू ही बेटा कोई काम लाग ज्या सारा कर ले माँ, तू रोज ही केवे ना मैं पढ़ेड़ो ना लिखेड़ो ना पढ़ूं ना बात, सारा साइना कोई पढ़े कोई लिखे कोई काम करे अर कोई बराबर को करे। अब मन छोरा कहण लाग गया कि तू तो बेलो है माँ को कमाएड़ो खावे, अब मैं काम लागस्यूं, मैं 10-15 साल को गयो, अब मैं नी काम लागस्यूं, मन बता दे। कोई नी बेटा, मोटो सेठ है अपने गाम में, बिंगे काम बहुत है, तन्ने की न की काम देसी देसी, तू बठे उठ जा, शाम ने आप घरे आ जा, उठ जा, पढ़्यो तू है कोनी, अब तन्ने के काम देसी कर ले बेटा, कोई बात नी, काम दोरो और सोरो तेरू हुवे भी सो कर ले। के ठीक है माँ। उठ गयो, के करे नी, दोस्त कह दिया नी, वो माननी पड़े, जन के तू काम करे तो बांगे काम रह्यो, तो कोनी, वो मान गयो और उठ गयो। आगे गयो के सेठ जी, मन्ने ही कोई काम में राख लियो, मैं दो ही माँ बेटो हाँ, माँ काम करे, कदी हारी बीमारी आ जे जाई जे कोनी, तो म्हारो पेट कम निकले, म्हारे अड़चन सी आ जे, कमाई में कोई म्हारे बरकत बाधो कोनी, मन्ने बताओ कि मैं के काम करूँ? के बेटा, तू ना पढ़्यो लिख्यो जको तन दुकान पर राख लियो, मेरे घणो ही काम है, पर मेरे गायां भैंस्यां पशु भी बहुत है, अन चरा लेकर पाणी पा दे करे, तने तेरे पेरन भी, ओढ़न पेरन भी, खाण पीण भी शौक ही देस्यां। अर श्याम ने थारो आपके माँ बेटा को दोनों ही खाणो ले जे करो, और तेरी कमाई को भी है जको तेरो दे देस्यां। का ठीक है। तो रोज जावे, गायां चरा लेवे, जोड़ा पर पाणी पागे, भैंस्यां के इधर जोड़ा हूँ निकले कोनी, बैठ जे। थोड़ी बाद में दशा माता को व्रत आयो, जो पीपल के नीचे लुगायां कथा सुणे। कथा सुणे जनिया कहे के रोज बे डोरा बांटे, कोई आपके दशा माता कथा सुणे, जो वो टाबर बैठो बैठो ठीक ही, और भैंस्यां जोड़ा में निकली कोनी, वो आपके जो बैठो बैठो दशा माता की कथा सुणन लाग गयो। के भाई माँ, चाची और ताई और माँ और के हो, थे भी कथा सुणो, मने ही बता दियो बूढ़ी माई हो भी थे के कथा सुणो और के करो? के बेटा मैं दशा माता की कथा सुणां, तू ही सुण ले। की दशा माता, आछी दिन दशा घर में आ जे नी, तो आछो ही आछो काम चाले। थे ही माँ बेटो दो है, तो तन्ने आछो काम मिल जाए बेटा, दो माँ बेटो कमाओ तो के कमी है, आछो थाने खाणो मिल जाए, अच्छा रहो, अच्छा पेरो, कदी हारी बीमारी ना जाई जाए तो कन्ने पीसो है तो काम आवे के। हाँ भाई ताई थे सही को, कोई बात नहीं, मने सुणा दियो। के ले एक डोरो बच गयो, ओ तेरी माँ ने दे दी, जको बे व्रत कर लेसी अर बान के दी या कहानी सुण ले। तो कह ले 10वें दिन व्रत कर लेसी तो मैं सुण ल्यूं तो। कह सुण ले कर जो दिन गई वो करतो के काम है, रोटी कोन खा के जाऊंतो, आपके बां कुनु रोटी सेठां कुनु सागे गला लेंतो, अर आपके नहा धो के फेर जाऊंतो। के ले भाई, आपणे तो छोरो पहला तो नहा धो के कोनी जातो, अर अब बेटो गायां पशु चराण जातो नहा धो के जाए, कितो स्याणो हो गयो के। तो फेर जावतो बामण को बेटो नहा धो के जावतो, जागे बठे आपके कथा सुण लेतो बां कने डेली। कथा सुणी र माँ ने कह ले माँ, ओ डोरो बांध ले तू गळ में घाल ले के, मैं कथा सुणी हूँ, लुगाई के चोखो लागे। अर तू माँ घाल ले, दशा माता को व्रत है। के बेटा मने ही बता दे, मैं ही सुणी आऊँ, पर मैं काम पर जाऊँ, के करूँ? जाके थोड़ो बहुत टेम काढ़ के बण भाई बापड़ी कोई कथा सुण ली। अर आपके ज्यूं आपकी माँ ने बतायो ज्यूं ज्यूं ही बण कथा बताई ज्यूं सुण लीधी। सुण के बो डोरो घाल लियो के हे दशा माता। एक दिन सुणी बेटा, दूसरे दिन माँ ने कियो, माँ अर बेटा दोनां सुणी के हे दशा माता, सब ने ही देवे अन धन लिछमी चौगणी अमर पीर अमर सुहाग है। सुहाग तो को रियो बण थे माता जी, म्हाने भी कीं मेरे छोरे ने आछो सतबुद्धि देवो, आछो काम चलाओ। तो म्हारे ही कीं मेल माळिया कीं बण जे, म्हारे ही कोई देख तू कच्ची झूंपड़ी में रेवां, मेह आजे जण डर डर के रेवां, कियां रेवां, सारी रात खड़्या रेवां के। तो हे दशा माता, म्हाने ही टूठो, थे सबने ही टूठो के। तो बूढ़ी सी डोकरी 10वें दिन आपके आगी के माँ व्रत राखणो है। बे कहे के आज थे व्रत में के बणायो है, के नी। कोई मीठो बणावे बो भोजन चढ़ावे, कोई पूरी बणावे बो चढ़ावे, 10 रुपया किने दे दिया के ले भाई, और बडेरी लुगाई ने किने दे देस्यूं, और कोई बात नी के। अर तू कह घर में है जिसी दो रोटी चूर के अर चढ़ा देस्यां। व्रत राख लियो, आ गयो, व्रत खोल गए, आई व्रत खोलियो कोनी, आई जण कहाणी सुण गया, आई जण दशा माता तो ले भाई फिरती गिरती के बापड़ो छोरो ही व्रत राखे, तू के करे रे? के मैं कहाणी सुणी हूँ, अब जाके रोटी खास्यूं के। जाण्यो देख तू तेरे घरे मैं ही चालूं के बेटा, मने तिस लाग री है। के चाल के बूढ़ी माई म्हारे घरे चाल पाणी पास्यूं। आगे जाके के भाई मने पाणी पा, तिस मरूं। जण बा के आछी बापड़ी संस्कारी, आछी बढ़िया ही, पग दाब दिया जागे। के बूढ़ी माई थारे तो पगां पर इतो इतो रेत पड़ियो है, ल्यो थाने मैं के पूंछ के बिठाऊं। बिठा के चादर सी बिछा दी, बैठगी। बैठगी जण कह ले बेटा पाणी ल्या के दे। के मैं तो स्टील के भांडा में या सुणो पीतल के भांडा में पाणी लेस्यूं, मैं तो मिलियूं कोनी। के माता जी म्हारे तो बूढ़ी दादी और कीं है ही कोनी, एक कोली है एक मोटी सारी, भी बाटी कर लियो, कोली कर लियो, म्हारे तो कीं है ही कोनी, गिलास है के लोटा के पावां, म्हारे तो माटी का ही है बर्तन जका। के कोई नी तो बीं में ल्या दे। बा ल्याण गई जण वो घड़ो पड़्यो खाली जको बीने सोना को बणा दियो और मांय हीरा मोती भर दियो। आगे गई जण घड़ो बणा दियो जण आपके ढूंढती फिरे, बा तो होगी अंतरध्यान, ध्यान को दिखी कोनी। अर बा आई जण कह ले भाई पाणी पीणो, बूढ़ी माई कठे किन गई, इने देखे बिने देखे, भाई बूढ़ी डोकरी तिस मरती उठ गई मेरे घरूं, पाणी पाऊं जद होवे, किन गया? के भाई मैं तो देखी कोनी, तई तेरे ही घरे आई हूँ, मैं तो देखी कोनी, कुण बूढ़ी आई कोनी, मैं तो रावता देखी न को जावता। इतना नी बेटो है ढूंढती फिरे घड़ो लेड़ो और के भाई ओ तू आज के चक्कर है? के अभी बूढ़ी माई हुआ देणो है। के इसी कुण बूढ़ी माई आई है घरे जको सोने को घड़ो देगी है, के देख तू बठे रखगी के। अर गूंगी किसी के? के ना भाई बिंगो है, बीने देस्यूं, थाने कियां दे द्यूं के। अर ना घरे रखां तो कोनी मेल द्यूं। इतना नी छोरो आयो के माँ किने ढूंढती फिरे? के मैं बूढ़ी माँ ने। के माँ घरे चाल तू एकर। जागे के माँ बे दशा माता आज के मैं पूरो सिंवर गे, पूरो नीवण कर गे, पूरो पीपल के बार बार फेरी लगा गे, 10 फेरी लगाई, कहाणी सुणी, 10 दिन तक पूरी सुण ली, मैं व्रत ही राख लियो। अर तू ही भी व्रत राखे माँ, मैं कहाणी सुण्यो और आपां ने फल मिल गयो, दशा माता टूठ गई, आपां ने सोना घड़ो दे गया। के बेटा, इयां के तो दबा दब गया, चाल बेटा तो नहा के आवां, आपां भी और पाठ पूजा करां दशा माता की, फोटो लगावां, दिया धूप करां के। तो दोनों माँ बेटा गया नहाण ने, तीनों चारों जाके सारा जना घर का गया, जाके आपके नहा के बारे निकला जणा आपके एक घड़ो सोने को हीरा भरेड़ो, सोना सोना चारों पांचां का पोशाक सोना पड़्या। पड़्या जणा आगे देखे तो को ले भाई के आपणा ही है, के पेर लियो पालखी आई, के थे बैठो थाने घर में ले चालूं दिखा के ल्याऊं। सोनो आछो बास दिखा के लिया, बैकुंठ को दिखा के ल्या के बिठाया जणा आपके सोनो मेल बणा दियो। के बापड़ी सदा ही कहती, ए आस माता, अमर पीर देई, अमर सुहाग देई, अर अन धन लिछमी चौगनी देई, लाछ लिछमी देई, बहू बेटा की जोड़ी बणाई, अमर काया ने निरोगी देई, सोना को हार देई, खमा खमा करके पो देई, जको मेरे इसो ही हार पोईज गयो, देख तू किसो सोनो दियो है हार, देख तू मेल बणा दियो। के मेरा मेल माळिया बणा के देई जण इसा ही बणा दिया। अब थारो ही मेल माळियो के थारो ही के थाने दशा माता टूठ दी के। अरे दशा माता को ही थाने के आशीर्वाद है के। के ले भाई, अब काला डोरा इत्ता ही 10 मैं बांटस्यूं, बण 10 डोरा बांट्या, आपां ने एक मिल गयो, तो गले गड़े मैं ही करस्यूं। के ले भाई दशा माता आगे आपके सोनी फोटो लगा ली, लगा के रोज दशा माता ने माने। के आपां 10 दिन क्यों मानां, आपां तो दशा माता की रोटी दी है तो आपां हरदम ही मानस्यां। माने जके हे दशा माता, मेरे बेटा को आछी तरियां ब्याह हो जे, आछी तरियां मेरा जण बध जे, आछो चाल जे काम है, तो हे दशा माता, म्हे व्रत दोनों माँ बेटो करस्यां, जे बहू आगे करसी तो फेर तेरो जूणो करस्यां, म्हे आए साल ही व्रत करस्यां के। तो भाई चोखो सुणी भगवान, आछी दशा माता सुणी, जको बेटा को ब्याह हो गयो और आपके पोती पोता खेलता फिरे। दशा माता तो आई, के ले भाई देख कर तो आऊं, साल हो गयो, साल ऊपर हो गयो, देखूं तो सरी के ब्याह हुयो है के बेटा कोनी होयो, किसी कोनी होयो, जाके देखे तो ले भाई, इन तो दशा माता आछी टूठी है। बहू आई, बहू ने बतायो, बेटा दशा माता कोई बूढ़ी डोकरी आ जे नी तो दशा माता ही आसी आपणे घरे। आछी तरिया मान करी, सम्मान करी, आछो जीमा जूठो कराई, आछो बिने देणो लेणो करी, पग दाबी, आछी तरिया पग सूना करी, ठीक है। तो बण जागे र आपके चुनी, आओ माता जी, बैठो दादी, आया हो तो थे। के बेटा, मैं तो तिसम रू पाणी पा, मैं तो अठे पहला आंवती जण तो एक बूढ़ली सी रहती के, अठे तो के माळियो सो होई कोनी कोठो सो। के हाँ, के दादी थे बैठो, सारा ही आईता नी आगी बाज बहू सूना आपके ओढ़णिया सूना पग पूंछ गे, सूना पग धो गे। अर ल्यो के थे मुंह धो ल्यो, हाथ धो ल्यो, थे ल्यो के पाणी पियो, ठंडो ठंडो पाणी पायो, आछो शरबत पायो, आछी तरिया आपके बिने भोजन करायो। तन कहे रे, आछो भाई तेरे लाछ लिछमी होवे, तेरे ही बेटा की जोड़ी बनावे, अर यही तेरे घर में संपत्ति चले, सत पीढ़ियां तक थारे धन ना मुके के। तो बहू ने आशीर्वाद दे दियो। तो देखे तो भाई घर में उठ गई इतो सोना को घड़ो, देखे तो बिंगे तो आपके कह ले बेटा, कहे ओ खाली घड़ो है तो मने चाहिए, ले जाऊं के मने पानी लिया के दे के। वा ल्याण गई जितने वो घड़ो सोना को फेर बना दियो। कह ले भाई माँ, आ निशानी दे के जय दशा माता सोना को घड़ो बनाण को कहे। जको दशा माता आपणे आछी आई के। इली बिली अड़ोसन पड़ोसन आवे भाई, तू तो घरे काम करन जावती है, अब जाई कोनी, क्यों जावे भाई? इंगे तो कहे मेल मालिया ठा ई कोनी, कुकर बण्या किया नी। के भाई सब मेरी दशा माता की कृपा है, दशा मेरे दिन दशा आछी लागी। जद दशा माड़ी लागेड़ी जद तो भाई म्हारे घर में की हो कोनी। अब भाई दिन दशा मेरी आछी लागी, दशा माता की कृपा होगी, दशा माता का व्रत राख्या। अर बिंगी मैं 9 दिन कहानी सुनी, 10वें दिन पीपल की पूजा करी और मैं दशा माता को व्रत राख्यो, जद ही मने आ भगवान कृपा करी है, मेरी पर मेहर कर दी दशा माता। तो हे दशा माता, माँ बेटा पर बां पर सब पर टूठ्यो, जिसी कथा सुने, सुनान वाला ने, केन वाला, हुंकारा भरन वाला ने, दशा माता सब ने घर में धन धान्य लाछ लिछमी सब ने दइयो, गल मोत्यां को हार सब के पोइयो।